जय जोहार, मैं अमन आप मन के स्वागत करत हूँ न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मरवाही उपचुनाव के बीच लगातार जेन जाति विवाद जोगी परिवार ला घेरे हुए रहिस हे, तेन म एक नवा दाव पेच देखे ला मिलत हे। आज सुबह ही जोगी परिवार ए बात के दावा करे रहिस हे कि कोई भी जाति प्रमाण पत्र संबंधित आदेश, सत्यापन के आदेश ओमन ला नइ मिले रहिस हे। एकर बाद अभी कुछ देर पहले ही सोशल मीडिया म रुचा जोगी के जेन जाति प्रमाण पत्र के जांच हे, तेकर से संबंधित जेन दस्तावेज सत्यापन समिति के द्वारा भेजे गए रहिस हे, तेन ह वायरल होवत हे। एकर से पता चलत हे कि अमित जोगी जेन दावा आज सुबह करे रहिस हे कि ओमन ला कोई भी अइसना आदेश नइ मिले हे, तेन ह गलत हे। न सिर्फ जेन निवास स्थान हे, तिहां ये आदेश के प्रति चिपकाए गए रहिस हे, एकर अलावा मोबाइल फोन अउ ईमेल के माध्यम से भी ऋचा जोगी ला ये बात के नोटिस भेजे गए रहिस हे कि जाति मामला म सत्यापन के आवश्यकता हे। तो आज सुबह जोगी परिवार के तरफ से बताया गया रहिस हे कि ना तो अइसना कोई समिति के गठन होए हे, ना उनकर पता म कोई नोटिस पहुंचे हे। ये बात ला अभी अभी जानकारी निकल के आगू आए हे कि ओला नोटिस मिले रहिस हे, घर के आगू म चस्पा करे गए रहिस हे, कोटवार के द्वारा मुनादी घलो करवाए गए रहिस हे। एकर संगे संग मोबाइल नंबर अउ ईमेल आईडी म ये नोटिस ला घलो भेजे गए रहिस हे। अउ जेन बड़े जानकारी निकल के आगू आवत हे, तेकर अनुसार 29 तारीख के ये नोटिस जारी करे गए रहिस हे अउ ये नोटिस म स्पष्ट रूप से लिखे रहिस हे कि 8 अक्टूबर शाम 5 बजे तक सत्यापन करवाना हे, जेकर कारण आज ऋचा जोगी के भाई ऋषभ साधु ह उहाँ समिति के समक्ष प्रस्तुत होके अपन दस्तावेज प्रस्तुत करे हे। अउ यहू बात निकल के आगू आए हे कि आगामी 12 अक्टूबर तक अउ दस्तावेज के मांग समिति के द्वारा करे गए हे। त जिला सत्यापन समिति के द्वारा दस्तावेज के जांच करे जावत हे। अभी ऋषभ साधु ह उहां पहुंच के दस्तावेज प्रस्तुत करे हे। अपन जाति प्रमाण पत्र के मामला म जेन बयान जोगी परिवार ह देवत नजर आवत रहिस हे, तेन ह गलत सिद्ध होवत हे। पूरा दस्तावेज सोशल मीडिया म वायरल हो चुके हे अउ ये बात ला स्पष्ट रूप से देखे जा सकत हे कि सत्यापन समिति के द्वारा घर म ईमेल आईडी, फोन नंबर के माध्यम से जेन नोटिस हे, तेन ला ऋचा जोगी तक भेजे गए रहिस हे। अइसे घलो बताया जावत हे कि मुंगेली के अपर कलेक्टर के अध्यक्षता म ये जांच समिति ह काम करत हे, जेन म सात सदस्य हावय। हालांकि एमन मीडिया से बचत नजर आवत हे, तेकर कारण एकर पुष्टि नइ करे जा सके, लेकिन ये बात ला कहे जावत हे कि सात सदस्यीय जेन जांच समिति हे, तेन ह अपर कलेक्टर मुंगेली के अध्यक्षता म कार्य करत हे। अउ आज ऋषभ साधु के उहां पहुंचे के बाद, दस्तावेज प्रस्तुत करे के बाद 12 अक्टूबर के फेर अउ दस्तावेज के भी मांग करे गए। अभी बेरा हो गए हे एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।